कॾहिं थी वञे शादी ते? ॾिसां कुल खे पैसा मिलनि न, अदी माण्हू ईअं त नथो वञी सघे। भाणे जो आहे मुंहिंजो सॻो, न बि न त हिकिड़ो जोड़ो जेको आहे त घोट खे ॾियां, हिकिड़ो जोड़ो कुंवार खे ॾियां, किरावा भाड़ा न बि न 10,000 त लॻनि ई लॻनि न। इहो त आहे मिट माइट जी शादी थी थिए त माण्हू परेशान थो थी वञे। बसि अथी ज़माने खे बि त मुंहुं ॾियणो आहे न। अधी पाण आई चिंटू जे तोहर भेरी त 1000 रुपए जी त छड़ी कंढी विधईंसि, जोड़ो धार, सिंगार सूधो, ओ छॿो बि ॾिनईंसि, क्रीम जी पती, काओ, अगठु, गंजी, पौंड्र, हर शइ ताईं। ज़ाहिर आहे आदि मासी खे त ॾियणो आहे न। ॿुध, इहो नेट क्रीम कहिड़ी थी हणी? किथे थी हणा आदि क्रीम? ॾिसे थी बूथ इहो चट थी वियो आहे। तूं त हणंदी हूंदीअ, ॾस ॾे त कहिड़ी हणां? छा आहे त वञा थी शादी ते, थोरी ॾिसण जहिड़ी त थिया न। मां पाण तोखां थी पुछां, हाणे त कोन थी हणां, पर अॻे बागड़ी टूप हणंदी हुअसि। पोइ अथसि मज़ो। बागड़ियाणियूं न ॾिठियूं थी ॻाढ़ो बूथू करे घुमंदियूं आहिनि, सफ़ा असुली चिलकंदो अथनि चहिरो। हितो मिले थो? शहर में पैसनि खां हर शइ पई आहे, कहिड़ी शइ नथी मिले? वञे शहर त मां खां वधियूं अचिजांइ न। पोइ ॾेई छॾ पैसा, वेंदसि त सही भाणे जी शादी जो सामान वठणु। घणे थो मिले इहो टूप? मिले त 150 में थो, पर मूंखे वठी अचण जो कहिड़ो फ़ाइदो? 300 में? महांगो न आहे आदि इहो, ऊचो आहे न आदि। अॼुकल्ह ॾिसे थी सादियूं क्रीम आई 150-200 खां घटि नथियूं मिलनि। बाहि ॾे सदी पोइ मां खां तूं इहो 70 वारो टूप आणिजांइ। 70 वारे में छा थींदो आदि? जहिड़ो हयो तहिड़ो न हयो। पैसा मोकिले थो वारो ॾेर त पोइ ॾिसांसि थी, हाली छॾेसि। चङो तूं 250 ॾे, मां रिआयत कराईंदीमांसि। चङो पोइ रखत करायसि भला, 100 रुपयनि जो हाणे ॾिएसि, ऐं 150 जेको आहे त पोइ पहिरीं ते। आहे बि मुंहिंजे चाचे जो पुटु न आदि, 250 बि इलाज मिंथनि सां कराईंदीमांसि। पैसा अचनि त पोइ ॾिसां थी भला। छॾ न हाणे पकाई, तो वटि 250 बि न हूंदा? आहिनि त सही, पर ॿिए कम खां रखिया आहिनि न। बूथ खां वॾो बि को कमु हूंदो आहे? छाकाणि चवंदा आहिनि जीउ ख़ुशि त जहान ख़ुशि। कारून जो हलियो वियो, देह ते वेठो हो न, पैसनि जे ढेर ते वेठो हो, छा खणी वियो? चङो वे त खणी अचां पैसा। अलाह साईं तूं ॾिसे वाएसे थो, पंहिंजे फ़ाइदे खां माण्हुनि खे वरगिलाइणो थो पवे। छा कयूं भला, काॾो आणिया पैसा? मुड़ुसु इहो आहे जेको ॾेई छॾियो थी त ॾे ई नथो पैसा। मिड़ई पोइ हेॾो होॾो जुगाड़ कयां न, छा कयां? तूं को पैसनि जो मींहुं वसाए त ईअं ॾोकड़ ई ॾोकड़ थियनि, बाक़ी त आसरो न आहे मूंखे दुनिया में। चाची, मां सां पंहिंजो न ॻाल्हायो, न तूं ॻाल्हाए, न नाज़ी ॻाल्हाए, न ई पोपरी ख़ान ॻाल्हाए। शो ख़ैर त आहे? वरी छा शो चाची? सॾे सॾे बीठी आहियां त का वरंदी ई न? कोठी में वञो थी त पोइ तव्हांखे रब कढे। कोठी आहे की न ख़बर आहे जो तव्हां निकिरी नथियूं सघो? चाची मां ड्रामो पई ॾिसां, तेलो आवाज़ु न ॿुधो हूंदुमि। शल न टीवी ते वेहो, पोइ अखियूं ऐं कन लाहे थियूं रखो। ख़ैर आहे चाची, शींदो आहे कॾहिं कॾहिं। इहो ॿुधाए त बुसरी खाईंदीअ? पचाई थी छा? न पचाई त न आहे, तोखां पचाए वठंदसि, कहिड़ी टाइम लॻंदी? पचाए भला, बटालू खाई खाई बूथू ई बटालू थी वियो आहे। चङो तूं वेह त मां पचाए थी अचां। थोरो जल्दी कजांइ जो अॼु मूंखे शहर बि वञिणो आहे। दुकान त खुलनि न, अॻे वञी छा कंदीअ? दुकान खुलण सट मूंखे पहुचणो आहे। अॼु दुकानदार जी पहिरीं ग्राहकी मां थींदसि। छो, इनाम थो मिले छा? दुकानदार पहिरें ग्राहक खे न आहिनि मोटाईंदा, भली पोइ नुक़सान ई छो न थियनि। अॼु माना दुकानदार खे लुटण जे मूड में आहे। असांखे रोज़ था लुटनि, असां हिकिड़े ॾींहुं लुटियो त छा थी पियो? कीअं लुटींदीअसि? हो चवंदो 500 जी आहे, मां चवंदुमि 100 रुपियो। हो न कंदो, मां चवंदुमि मर्ज़ी थी, ॿिए दुकान ते थी ॾिसां। हो चवंदो तव्हां 450 ॾिजो। मां लथी लथी वेंदुमि दुकान तां। हुनखे लॻंदो अॼु मुंहिंजो ॾींहुं बुरो गुज़रंदो, छो जो पहिरियों ग्राहकी मोटियो थो वञे, जा इलाज मिंथा करे मूंखे घुराईंदो। 200 चवंदो, पर मां 100 जी ज़िद ते बीठी हूंदमि। घणी कोशिशि कंदो, पर मां 100 खां मथे चढ़ंदमि ई न। नेठि मजबूर थी करे मूंखे 100 रुपए में ॾेई छॾींदो। दुकानदारनि खे इहा ख़बर पई न तव्हां हेसुर था कयो, त हो पहिरें ग्राहक खे नाहे मोटाइण वारो फार्मूलो ई ख़तमु करे छॾींदा। हाणे तूं जूद कर, बुसरी करे आ त मां महिल सां निकिरण जी कयां। मां अचां थी। गुर मेरा 549 प्यार अधूरा रह गया,
अधूरा रह गया मेरा 549 प्यार। तुझे कितना समझाया कि मत कर मोहब्बत, ये बर्बादी का दूसरा नाम है अंजलि। इसने बहुत से लोग खत्म कर दिए। पर गुर, मेरा तो सच्चा प्यार था, फिर क्यों हुआ मेरे साथ ऐसा? मूर्तों के प्यार और कुंडी की बिजली का कोई भरोसा नहीं होता अंजलि, ये कभी भी कट सकते हैं। मैं उसके बगैर मर जाऊंगी, मैं जिंदा नहीं बचूंगी। अपने आप को संभालो अंजलि, जो चीज हमारे मुकद्दर में ना हो हम लाख चाहे लेकिन वह हमारी नहीं हो सकती। मैं ऐसे मुकद्दर को नहीं मानती जिसमें मोहब्बत करने वाला रुसवाई और परेशानी से दो चार हो। मुकद्दर हमारी मर्जी से फैसले थोड़ी करता है, ये तो फैसले करके हमारे ऊपर थोप देता है। मेरी शादी करा दो गुरुजी, वरना ये अकेलापन मेरी जान ले लेगा। तू परण भी है वो घर भी हला दो, शनि ने रोज रोज जो ड्रामन के उसका ढींगण हलऊं तैयार थी। नाटू अजु मां ॾाढी उदास आहियां। बाहर निकरंदी चिस ॾिसंदी त मन लॻंदो ई न। अब मैं पिनना नहीं चाहती गुरुजी, अब विधवाओं वाली जिंदगी मेरा इंतजार कर रही है। जिसे शोले फिल्म में जिया बच्चन ने किरदार किया है ना, अच्छी साड़ी हल्का सा मेकअप, अब वो मैं अपनी जिंदगी में करके दिखाऊंगी। आज से मैं एक विधवा वाली जिंदगी गुजारूंगी, क्योंकि विधवा सिर्फ वो नहीं होती जिसका पति परमेश्वर गुजर जाता है, बल्कि विधवा तो वो भी होती है जिसका 549 प्यारों से छोड़ के चला जाता है। शोर ड्रामे तैयार हो जा, आज मैं तुझे ऐसे बंदे से मिलवाऊंगी कि तुझसे 549 प्यार भी तेरा भूल जाएगा। कट कर सही पकिया। हाँ खाशिया चङो तू खा त मां पाणी भरे अचां। अॼु हिनखे कहिड़ी झिरकी बुझो ॾिनो आहे जो ख़िदमत में लॻी पई आहे। झिरकी बुझो ॾेव पंहिंजनि खे, पोड़ी मां सम्झां थी त परेशान त तूं बि आहीं, त अॼु आख़िर मां ईअं छो थी कयां, पर कबो आहे शाइस्पो। ज़रूर इन रन जो को मतबल आहे, ईअं त कंदी कोन। रखेंसि कहिड़ो कमु फाथो आहे हिन किराए जी थोकी जो मामी, और निभागी ॿुधाए जान छॾाए त मां सोचे सोचे मरी वेंदसि। पहिरें ॾींहं ते ॿुधाए छॾियई त जी तोखे हर शइ ख़बर पइजी वञे, एतिरी चरी भी नहीं हूं मैं। गुराओ मुझे सुर्खी लगाओ, अब मेरा बिल्कुल भी मन नहीं है कोई हार श्रृंगार करने का। भला विधवाएं भी हार श्रृंगार करती हैं क्या? फिर रहने दो, लिपस्टिक के बगैर भी तुम कहर लगती हो। गुरुजी ऐसा ना बोला करो, मुझे शर्म आती है। चल नौटंकी, अब ज्यादा वक्त बर्बाद न कर, जल्दी कर, देर हो रही है। गुरुजी मैं प्यारी तो लग रही हूं ना, ऐसा ना हो कोई चीज़ मुझसे पहली बार मिले और मैं प्यारी भी ना लगूं। हम वो अनापरस्त हैं जो हार कर भी कहते हैं वो मंजिल ही बदनसीब थी जो हमको न पा सकी। गुरु अगर वो मेरे पास आए, मुझसे माफ़ी मांगे, तो क्या मुझे सब कुछ भुलाकर उसे माफ़ कर देना चाहिए या नहीं? दफा कर बच्चा, तू नई नवेली, डब्बा पेक आईफोन और वो सनी पिन वाला चार्जर। उसके ज़माने के तो फ़ोन आना बंद हो गए हैं। तू अपनी तरह कोई सी टाइप देखना, रईस, नवाब, नारकेदासी, कोई अमीर। गुरुजी अंजलि को आशीर्वाद दो, आज से हम मेहनत करेंगे और उसको दिखाएंगे कि हम कितने कामयाब हो चुके हैं, ताकि उसे पल पल हमें छोड़ने पर पछतावा हो। हाँ गुरुजी, अब हम ये करके दिखाएंगे।
मोटिवेशन बहुत हो गई बच्चों, अब थोड़ा जल्दी कर। सजना है मुझे सजनी के लिए, सजना है मुझे सजनी के लिए,